माँ। हाँ बेटा। देख, मम्मा का भी एकदम बेरा ए कोनी पट्या, हैं? जीणा मरणा किसके हाथ में लिख्या बेटा? हाँ, देख, 20 दिन पहले आया था। अर मेरे तै न्यू बोल्या, चाल रे भाणजे। माँ, तू दिवाली पै आण मेरी माँ का सीधा दिन। जब चालूं आई, मेरे पै जूते कोनी। ले रे, मैं जूते भी दिवा दूंगा, अर कुर्ते भी तन्नै बढ़िया दिवा दूंगा। माँ, ना माँ, इब नी, मैं दिवाली पर चाल पड़ूंगा। संदीप, बस कर इब तू, मेरे बर्दाश्त कोनी होंदी, मेरा कालजा पाट पाट बाहर निकल के आवै है। उसके सहारे ही तो जीवां थे, सारयां में देख ले, सब तै पहला जे थोड़ी सी खुशी होंदी तो मेरे धोरै भाज के आंदा, गम होंदा तो सब तै पहला मन्नै बतांदा, भाई आज न्यू हो गया। जी याद कदे खड़्या पाया करता। तो क्या करां माँ, बाप का भी इतना धोखा कोनी लागे जितना मन्नै मेरा मामा का लाग रहा है। के कर सकां हाँ इब, होणी आगे किसकी चालै है। देख माँ, चार पांच है मेरा मामा रे, पर यो मेरा मामा घणा अच्छा था, हैं? कितना रखा करता मेरा भी। आ जा रे भाणजे, और तो टोकै भी कोनी। ज्योति। चुप हो जा। चुप। माँ। बीमार हो जाएगी बावली। चुप हो जा माँ। चुप। के चुप हो जाऊं? देख, सामी त्योहार भगवान ने के दिन दिखाया। या किसे का हाथ में हो बेबे? अरे इतनी उम्र का तो बीमार होकर पड़ जाएगी बावली। मैं तो न्यू ही दुआ करूं थी, उसते पहला तो भगवान मन्नै उठा लेंदा तो ठीक था। के बणेगी उन छोटे छोटे बालकां की, सारी हाण चिंता लागी रहे मन्नै तो उनकी। जितना मेरी सोच कोनी ना, ना मेरे छोरे की, उतना उसका सोचूं हूँ। छोटे छोटे बालक है बता, अर वा बावली जिस दिन तै भाई गया है ना, उस दिन तै अपना होश खोए बैठी है। उसने भी संभाल जा कने तू। के संभाले? अर उससे कुछ होगा तो बालक कित लागेंगे? यही सोच सोच के बस दिल सा बैठा जा है। तेरा तो होणा ही होणा यो हाल, मेरा ही हो रहा अब। तेरा बैग धरा करता, मेरा पोंछा करता वो। इतनी याद आ मन्नै भाई की। ज्योति, ये भेदभाव कोनी करे उसने कदे। तेरे में के करा था वो उसने कदे? तो अनजान थे ना कोई, उन्हें गेली कोनी करया। वो कहा करे चाची, अच्छा आदमी नै याद करया करे, अर बुरा तो गाले दिया करे। सही कह। और उससे खातिर रोवां जो अच्छा था। हर त्योहार नै न्यू रुक्का मारया करदा देख के, पहला घरां पाछे दिवाली मनांदा, पहला न्यू कह मेरे भाई कन जाके। हर त्योहार पै आया करदा। ते भाई की बात सोचूं ना तो मेरा ही कालजा पाट पाट आवे है, तेरा तो होणा है तो बुरा हाल। अरे की हालत बन गई बेचारी की। हालत तो भगवान ने बना दी। जिस ठीक सै, रोटी बना ले, हैं? थोड़ी बहुत खा के तो उठेगी। जिस बाहण का भाई डगर जे है ना चाची, उससे न बेरा पट्टा है। अरे भाई के न्यू ही बना है। सब तो मर दुख आवा है भाई का। ठीक है संदीप, मैं रोटी बना लेवां। ज्योति, मेरी तो बनाइए ना रोटी, मन्ने कोनी भांदी। न्यू किस तरह ना भांदी, थोड़ी बहुत तो खाइए, मैं बना के लाऊं। अच्छा संदीप। ठीक है चाची। हाँ माँ, तू न्यू बता दे, कै दिन कोनी खाओगी अर कै दिन रोओगी? भगवान ने तो वा बात करनी थी जो कर दी। हैं? न्यू तो देख, काम भी करना पड़ेगा, रोटी भी खानी पड़ेगी। हैं? कोनी भावे संदीप, के खाऊं रोटी? हंगे खानी पड़ेंगी, भावे कोनी गी। हंगे टूक खाने पड़ेंगे, धकाने पड़ेंगे माँ। ठीक सै? बस माँ, रो ना। माँ, चुप हो जा। रोटी खा ली? हैं? किस तरह हो रहे हो न्यू? आसंग कोनी? आसंग उसंग तो सै। फिर? मैं सोच रहा हूँ यार, पहले तो ये भाई वाला कांड हो गया। और ये भाई का साला वाला काम हो गया। एक वो ऐसा था, भाई के जा पाछे कितनी मदद करया करता वाड़ा की इनकी, भाभी की। इब समस्या होगी। इब सोच सोच के मैं तो बावला हो गया। संदीप का देखूं ना, तो मेरे भीतरला पाट पाट आवे है। इस तरह भूंडा मुंह करे बैठे हो, जिस तरह थारा खुद के हो गया हो कुछ। तो यो बाहर के हैं? एक बात बताओ, अपना कुछ हो जाए तो कोई टाल कोनी करे, ठीक सै? तो तू ये किसी किसी बात करे है? मेरी बात सुने, ये त्योहार तो हर बार आवेंगे और माणस चला जाना, वो उल्टा कोनी आया करे, ठीक? तन्नू तो मन्ने बेरा है, ठीक है, लुगाई का काम इसा ए होवे है तो कोई भी टाल ना करे। सब ने सोचा भाई 12 महीना का त्योहार है, हम तो दीवे चासां, मिठाई शिठाई ले आवांगे। अब बालक किस कानी मुंह कानी देखेंगे, नू भी देख लो। अर मैं तो मनाऊंगी, ठीक सै, अर थम भूंडा मुंह करो ना, करे जाओ, मेरे कोई फर्क ना पड़ता। ले दो, जा अपन खड़े होकर जाओ। सोच ले। मैंने सोच ली, ठीक। फिर बताऊं, कहावट हो जाएगी बहुत भूंडी। कुछ भी कहावट ना होवे, अपने भीतर करके खा लेंगे, कोई कोन देखे। अब एक देखण बैठे सैं। भाई, म्हारे तो गला तै उतरे कोनी। मेरे उतर जागा, मैं खा लूंगी। हाँ, तो मैं गाम में तो ल्याऊं कोनी फिर, मैं भिवानी तै ल्या के दे दूंगा, आड़े कोए देख लेगा, खामखा की बात हो जाएंगी। तन्ने शर्म कोनी आवे, मन्ने आवे है। क्या की शर्म आवे है? थम तो जम्मा नू हो रहे, जणू तो खुद का कुछ हो गया हो। मन्ने फेर क्या हूँ सूं, टाल कोई कोनी करे, लगा लो, ठीक है, हर घर की कहानी हो है या। ठीक सै, सही कहा है, हर घर की कहानी है भाई। तेरे खातर मिठाई आ जाएंगी, तू मनाइए तेरा त्योहार, ठीक सै? मैं बना लूंगी। हाँ, बस। ठीक सै। तू खा। ठीक सै। बता, इस तरह हो रहे, जम्मा जणू तो खुद के कुछ पहाड़ टूट पड़्या हो, पर कोई टाल ना करे किसे की, वा कर देंदी टाल। मैं तो बनाऊंगी वो। चाची, चाची। हाँ भाई। बाहर है। चाची कड़े गई? मेरी मम्मी नहावे है। नहावे है? ठीक सै तो भाई। अरे कित तै ल्याया था? हमने रात में पूजा करी थी और हमने बर्फी और रसगुल्ले खाए। अच्छा, तेरा पापा ल्याया था? ठीक सै तो भाई। संदीप, क्या हो गया बेटा, रोवे क्यों है? माँ। हाँ। आज दिवाली है, मन्ने मिठाई खानी है। बेटा, किसी बात करे है तू, हैं? सही करूँ माँ मैं। तेरा मामा कोनी रहा इबकाले। अरे आपां कुकर मिठाई ले आवां घर में, नू बता, किस मुंह ते मनावांगे? एक बात बता माँ। हाँ। मेरा चाचा का घर, अपना घर अलग अलग है के? ए बेटा, क्यों पागल पागल बात करे है तू, हैं? मेरा बेटा तो हमेशा स्याणी स्याणी बात करे कर, आज तेरा क्या हो रहा है? चाचा न्यारा कड़े तै हो गया, अपना तो एक ही घर है बेटा। माँ, तो अलग सै, मैं कह रहा भाई है ना, वो खावै था मिठाई, अर नू बोला, हमने पूजा करी रात ने, म्हारे रसगुल्ले अर बर्फी अर मेरा पापा ले आया था। पूजा करी? हाँ, और एक झूठ बोल देगा के? माँ, मन्ने मिठाइयाँ का दुख कोनी, मन्ने दुख उस बात का है, मेरी चाची यार तो किम्मे बोले थी, घर ने किम्मे पाई। देख, मन्ने ना यो दोगलापन अच्छा कोनी लगता दुनिया में। के दोगलेपन की बात करे है? आज के टाइम में चाले यो ही दोगलापन है। हाँ माँ। मुंह पे तो किम्मे ही और पीठ पाछे किम्मे ही, पर जिसमें जो बीते है ना, हाँ। वो ही समझे है इस पे के बीत रही है, के दुख तकलीफ आया है। ये दुनिया के चाल चलन है जो चलते आए हैं और चलते ही रहेंगे। उनका के सगा जा रहा था कोई, जो वे किम्मे मातम मनावे थे? तेरा तो सगी मामा था ने। हाँ। फिर नू तो अच्छा लागेंगे आपां। फिर उन्हें तो तड़के किम्मे हो जा, आपां कोनी बनांदे। बेटा, नू कोन बोल्या करे, तड़के किम्मे हो जे। आपां क्यों कहवां किसे किम्मे होवे? उनकी जितनी बुद्धि थी, जितना दिमाग था, उतनी बात उनने कर ली। अर मेरी चाची के कहती, मेरा भी यो जी दुखी पा नू हर म्हारा धर्म भी रो रो के पागल हो रही है। आज देख वा दिवाली बना रही, पूजा करके। बेटा, के कर सकां हां, किसे पे कोई जोर कोनी अपना। जो जिसा करेगा ना, वो करेगा। आपां के कर सकां, नू बता। तू ना रो मेरा बेटा, मेरा स्याणा बेटा ना, समझदार बेटा है तू, रोया नहीं करदे। वो बालकां ने जिद कर ली होगी, जद ले आए होंगे वे। फिर कहता तू तो टाल जा, चल, किसी का मरगत हो रही है, किसी का रिश्तेदारी में गुजरा, उनने वो सोचे कोनी, हैं? सुख दुख में भी काम कोनी आवां घर के। छोटे छोटे बच्चा है वो, देख, उसने जिद कर ली, जिद ले आया होगा वो। नू नहीं जिद कर ली। अरे पूजा पाठ वाली क्यों ला रहे रे? के बताऊं मैं तन्ने? सबसे पहला जी सभी दर्शकों ने दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं जी। वीडियो आपने देख ली जी। इस वीडियो में हम दिखाना चाहते थे जी, एक के परिवार में, मैं नाम तो किसी का लेऊं कोनी जी, बाकी हो जाए है जो हमने इस वीडियो में दिखाया है। अगर आप उसके दुख में शामिल नहीं उसको, तो कम से कम उसने इस तरह का मजाक तो ना उड़ाओ। तम खुशी तरीके तै त्योहार मनाने लग रहे हो, अगर तमने त्योहार मनाया है तो उनने भी शामिल करो अपनी खुशी में, उनने भी जाके बुला के ले आओ, घरां जाके सब मिलजुल के त्योहार मनाओ। तो जी, इससे ज्यादा तो मैं के बोलूँ, आप खुद समझदार हो। बाकी कमेंट करके जरूर बताया करो भी के कमी रह रही है। अगर आप कमी बताओगे जद हम उस कमी ने सुधारांगे। चैनल सब्सक्राइब कर लियो, लाइक करियो, और बाकी जी आप खुद जानो। जय हरियाणा, जय हरियाणवी।